तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे हो आप मन? देखो, हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में यार एक के बाद एक बहुत बड़े धमाका होने वाला है। क्राइम, मिस्ट्री, थ्रिलर अउ हॉरर, एक के बाद एक ऐसे प्रोजेक्ट आने वाला है जेन मन ना पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लेवल ही चेंज करने वाला है। चलो एक एक करके बात करथन ये सब चीज के बारे में। सबसे पहले जेन मूवी मन के बात करूं, वो मूवी मन हरे क्राइम, सस्पेंस अउ थ्रिलर। हाँ यार, ये मूवी मन में आथे गैंग्स ऑफ रायपुर, जेन ह बहुत जल्द यहू ह छत्तीसगढ़ में रिलीज होने वाला हवे, अउ दूसरा मूवी हवे खारून पार। ये दोनों मूवी हरे क्राइम मिस्ट्री की दुनिया में डूबे प्रोजेक्ट। गैंग्स ऑफ वासेपुर के बात करबे त रॉयल्स की टकराहट अउ पावर अउ बदला के कहानी, अउ वही खारून पार मूवी हरे सस्पेंस, थ्रिलर अउ हर एक सीन के साथ में रहस्य बढ़ते जाही, ऐसे वाला मूवी। दोनों मूवी के सिनेमैटिक ट्रीटमेंट अउ डार्क टोन छत्तीसगढ़ी लेवल ला एक अलग लेवल में लेके चले जाही। अउ दूसरा अपडेट हावे टीना टप्पर अउ ओटीटी प्लेटफॉर्म। हाँ यार, टीना टप्पर अब थिएटर से अब ओटीटी प्लेटफॉर्म में रिलीज हो गए हावे 10 तारीख के। आप मन अगर नहीं देखे हो तो ओला सब्सक्रिप्शन लेके देख सकते हो, ओकर बारे में कई ठक वीडियो भी बना डाले हूँ, अभी नहीं बता। अउ तीसरा अपडेट हवे अमलेश नागेश के कोया फिल्म प्रोडक्शन अउ दंड कोटुम। अब अमलेश नागेश एक दमदार कमबैक करने वाला है 2026 में। ओकर तो कोया फिल्म प्रोडक्शन वो तो लॉन्च कर दिस हावे, साथ में ये भी ऐलान कर दिस हावे कि ना ओकर एक ठक मूवी आथे दंड कोटुम, अउ वो 2026 में आ जाही। तो भाई ओमे अमलेश नागेश लीड रोल में तो खुद हावे, अउ साथ में लावण्या दास मानिकपुरी घलोक नजर आही। अउ सबसे बड़े बात यार, अमलेश नागेश ह खुद अपन बेटा ला ये मूवी में ले हावे। तो भाई ये दोनों झन के इमोशनल कॉम्बो सीन थिएटर में देखे में बहुत ही ज्यादा मजा आही। अब चौथा मूवी के बात करबो त ये चौथा अपडेट हरे दंतेल हॉरर ड्रामा मूवी अउ सस्पेंस थ्रिलर मूवी होने वाला है, जेन मूवी ह ना छत्तीसगढ़ जॉनरा के लिए एक नया मूवी होने वाला हवे अउ एक यूनिक। अउ भाई ये मूवी ला तो अमलेश नागेश घलोक सपोर्ट करत हवे। अउ सबसे बड़े बात, ये मूवी ह छह भाषा में रिलीज होने वाला है, ऐसे सुनने में आए हैं। तो भाई ये मूवी ह 29 अगस्त तक के थिएटर में रिलीज हो जाही, तो आप मन भी देखे बर जाओ अउ सपोर्ट करो ऐसने ऐसने मूवी ला। वैसे ये मूवी के गाना के बात करबे, कटेली नचनिया, तो ये तो अभी भी यूट्यूब में वैसे भी ट्रेंडिंग में चलत हावे, अउ थिएटर में देखे के मजा ही कुछ अलग रही यार, काबर कि आइटम डांस हमर छत्तीसगढ़ में ना बहुत कम ही देखे बर मिलथे। तो संगवारी हो, गैंग्स ऑफ रायपुर के क्राइम अउ खारून पार के मिस्ट्री, टीना टप्पर मूवी के डेब्यू अउ कोया फिल्म प्रोडक्शन के बैक टू बैक प्रोजेक्ट अउ दंतेल के हॉरर थ्रिलर मूवी, ये सब मिलके साफ साफ बतात हावे कि ना छत्तीसगढ़ी सिनेमा में अब बदलाव के दौर चालू हो गए हैं। अउ यार ये बदलाव ना अब बहुत बड़े होने वाला है। तो संगवारी हो, आप मन ला ये अपडेट्स कैसे लगिस? अगर अच्छा लगिस हो तो लाइक, कमेंट अउ सब्सक्राइब कर दो अउ सपोर्ट बनाए रहो यार। अगर आप मन ह कमेंट करहू, लाइक करहू, तब मोला ना मोटिवेशनल मिलथे आगे अउ वीडियो बनाए के। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।